ꯔꯨꯝꯖꯔꯤ ꯃꯌꯥꯝ ꯉꯁꯤꯗꯤ ꯍꯩꯅꯧꯒꯤ ꯑꯆꯥꯔ ꯁꯦꯝꯒꯦ ꯃꯃꯥꯡꯗ ꯍꯩꯅꯧꯒꯤ ꯑꯊꯨꯝꯕ ꯑꯆꯥꯔ ꯁꯦꯝꯈ꯭ꯔꯦꯀꯣ ꯑꯗꯣ ꯉꯁꯤꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯁꯥꯂꯥ ꯍꯥꯞꯄꯤꯗꯣ ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯅ ꯁꯦꯝꯒꯦ ꯑꯗꯣ ꯑꯁꯤꯒꯤ ꯑꯆꯥꯔꯁꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯆꯍꯤ ꯑꯅꯤꯗꯒꯤ ꯍꯦꯟꯅ ꯊꯝꯃꯒꯁꯨꯀꯣ ꯀꯔꯤꯃꯠꯇ ꯑꯁꯣꯛꯄ ꯇꯧꯔꯣꯏꯑꯕ ꯑꯗꯣ ꯑꯁꯤꯁꯦ ꯌꯥꯝ ꯁꯥꯊꯤꯅꯁꯨ ꯍꯥꯎꯋꯤ ꯑꯗꯣ ꯀꯃꯥꯏꯅ ꯁꯦꯝꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯣ ꯑꯩ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤꯗ ꯎꯠꯆꯔꯛꯀꯦ ꯃꯌꯥꯝ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯁ꯭ꯀꯤꯞ ꯑꯝꯇ ꯇꯧꯗꯅ ꯂꯣꯏꯕ ꯐꯥꯎꯕ ꯃꯤꯠꯌꯦꯡ ꯇꯥꯕꯤꯌꯨ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯆꯥꯔ ꯁꯦꯝꯅꯕ ꯍꯩꯅꯧꯁꯦ ꯁꯤꯗ ꯂꯩꯔꯦ ꯑꯗꯣ ꯑꯩꯒꯤꯁꯦ ꯍꯩꯅꯧꯁꯦ ꯀꯦꯖꯤ 1 ꯃꯈꯥꯏꯒꯤ ꯁꯦꯝꯒꯦ ꯇꯧꯕꯅꯤ ꯑꯆꯥꯔꯁꯦ ꯁꯦꯝꯃꯒꯀꯣ ꯑꯩꯁꯦ ꯍꯟꯗꯛꯁꯦ ꯕꯤꯖꯤ ꯑꯣꯏꯃꯟꯕꯗꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯑꯞꯂꯣꯗ ꯇꯧꯕ ꯉꯝꯗꯦ ꯑꯗꯣ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯑꯩ ꯍꯥꯞꯄꯔꯣꯏꯁꯤꯔꯥꯅ ꯈꯜꯂꯨꯔꯦ ꯃꯔꯝꯗꯤ ꯍꯧꯖꯤꯛꯁꯦ ꯍꯩꯅꯧꯒꯤ ꯃꯇꯝꯁꯨ ꯑꯗꯨꯝ ꯈꯔ ꯂꯣꯏꯁꯜꯂꯕꯅꯤꯅ ꯍꯥꯏꯗꯤꯀꯣ ꯍꯩꯅꯧ ꯑꯁꯪꯕ ꯊꯣꯛꯄ ꯃꯇꯝꯁꯦ ꯂꯣꯏꯁꯜꯂꯛꯑꯦ ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯕ ꯇꯥꯔꯒꯁꯨ ꯃꯌꯥꯝꯗ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤ ꯌꯦꯡꯂ ꯃꯇꯨꯡꯗ ꯈꯤꯇꯪꯗꯤ ꯀꯥꯟꯅꯕ ꯐꯪꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ खल्लगा को वीडियो से अपलोड तौजरक्पनी मयाम सुंसोय सोयदना येंबियु सोयदना कानबा खरदि फंगनी अदो हैनों से सुमाइना को लोइना अतैसु सोयदोपिरनी अदो हैनों से आइना चांबा लोइरा मतुंगदा सेंगना फिगंगना तैथो मतुंगदा को अदुगी मतुंगदा सोयबनी हैनों से सोयबा लोइरा मतुंगदा कइदोंगदा चांबिगनु को अदो हौजि हैनों से सोयबा लोइराबनिना फी अमा थारनी अदुगा हैनों से होंदोपिरनी हैनौसे सुमाइना संदोक्पीरनी अदुगा अखोइना पुंग 5-6 फौबिदोइनिको हाइबदि नुंसा थोरकपदगी फौबदुना नुंसा मंगरकपदो अदु फाउबा फौबिरदि दुम यारनी अचार से फौदना सेमगसु कुइना थंबा यारोय अदुगा फौबा तारगसु यामना कुइना फौबा तारगदि अमु कल्लगा चाबा यारोय दुनिबा अदुना मही से कंगुगी चांग फौतनी फौदुइसे हौजि अइना फौरा मतुंदा को लौसले येंबिउ मही से कंगेबको सुमाइना मेत मतमना मही से थोक्से हौजिक असिदा जाइनंग से चामच अमा हापचलनी अदुगा थुम से चामच अचौबा अमा हापचलेको अदुगा हौजिक असि फजना मिक्स तौसनबिरनी ngasi numit chupa ma phawro matungda hौजिक नुंथांगदनी को आइना जाइनंगा थुंगा तैरिबसे हौजिक असि फजना मिक्स तौरो मतुंदा को मकु मकुसिलनी अदुगा अहिंग सिमा थंबिरनी हौजिक नोंगालेको अदुना मकुम सांग पिरगे मैम जिंगबियु हैनौ से कतंगी नौथरेबको थुंगा जाइनंगा तैगिबदुना अदो फजना कंगीबगी महीदि कैंगा थोकते अदो कनागुंबगी मही थोकपा तारगदि मदो हैनौदो कंगबा वाटपननी अदो कछु काइदेको महीदो हाइदोकपिग्रो अदुगा अदुम अचारदो सेमा यानेबा हौजिक असिदा अइना असिगी मीडियम टीस्पून से सि लौरेको असिदा सोप से चमच अमा ओले अदुगा हंगाम मरुसिना चमच अनिखक लौरे जीरा चमच तंखाय अमा लौरे अदुगा मेथी खितंग अमा लौरेको हौजिक मई से लो फ्लेम दा थंबिरनी अदुगा ngaktang मसला से ngौबिरनी अबा यामना कुइना ngौदौ नतेदा हाइदि तकपा याबगी चांगदो अदु फाउ तंग ngौबिदोइनी हौजिक असि यारे अदुना मई से थिजनबिरनी अदुगा सिदा अइना ग्राइंडिंग जार अमा लौरे असिदा हापचलनी हौजिक असि फजना तखाइरनी हौजिक मसला से तकपा लोइरबनिना को तवासिदा को आदि हंगाम थाउ से काप अमगा तंखाय हापिरनी हैनौ से केजी अमा मखाय सेमगिबनिना को थाउ सिसु काप अमगा तंखाय हापनी हौजिक थाउ से फजना सालनी हौजिक थाउ से फजना सारे अदुना मई से थिंजलगा असे साइड अमदा थंबिग्रनी हौजिक हैनौ सिदा ngसाई मसला ता थंगिबदो असे हैजलनी मोरो सुबा हापिरनी मोरो सुबा से अइना चमच अनी का हापे अदुगा असिदा को अखोइना हिंग से खितंग हम हापिरनी हिंग हापसे अचार यामना महाव हिंगतपनी अदुगा ngसाई थाउ द हैजलनी थाउ से यामना दिंगनगनु को खितंग लुम्बु लुम्बु साबदो अदुगी चांग दा हापियो हाइबदी थाउ सिगा हिंग सिगा पुल्लगा यामना नुसिबा मनम मा थोरकपनीबा अदो हौजिक असि फजना मिक्स तौबिरनी अचार से मनम नुसिनबा अमदि महाव हेंगनबगी दमकता असिदा कलाजीरा से चमच तंगाय मा हापचले अदुगा अजवाइन से चमच तंगाय मा हापचले अदुगा हौजिक असि फजना मिक्स तौबिरनी अजवाइन गा कलाजीरा से असिसिना कुइरगा अचार सिदा यामना नुसिबा मनम अमा लाकनीबा महावसु यामना हेंगतकनी
ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯆꯥꯔꯁꯦ ꯁꯦꯝꯕ ꯂꯣꯏꯔꯦ ꯑꯗꯨꯅ ꯅꯨꯡꯗꯥꯡꯁꯤꯃ ꯊꯝꯕꯤꯔꯝꯃꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯅꯣꯡꯉꯥꯜꯂꯒ ꯅꯨꯡꯁꯥꯗ ꯐꯧꯗꯣꯏꯅꯤꯀꯣ ꯍꯧꯖꯤꯛ ꯅꯨꯡꯁꯥ ꯊꯣꯔꯦ ꯑꯗꯨꯅ ꯑꯆꯥꯔꯁꯦ ꯅꯨꯡꯁꯥꯗ ꯐꯧꯗꯣꯛꯄꯤꯔꯅꯤ ꯑꯗꯣ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯊꯛꯇꯀꯣ ꯔꯨꯃꯥꯟ ꯑꯃꯅ ꯀꯨꯞꯁꯜꯂꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯤ ꯃꯊꯛꯇ ꯐꯠꯇꯕ ꯇꯥꯗꯅꯕꯒꯤꯅꯦꯕ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯁꯨꯃꯥꯏꯅꯀꯣ ꯅꯨꯃꯤꯠ ꯍꯨꯝꯅꯤꯒꯨꯝꯕ ꯐꯧꯕꯤꯔꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯤ ꯅꯨꯡꯇꯤꯒꯤꯀꯣ ꯑꯌꯨꯛꯇ ꯄꯨꯊꯣꯛꯄꯤꯔꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯁꯟꯗꯥꯋꯥꯏꯔꯝꯗ ꯂꯧꯁꯟꯕꯤꯒꯅꯤ ꯑꯗꯣ ꯐꯧꯗ꯭ꯔꯤꯉꯩ ꯃꯃꯥꯡꯗ ꯑꯃꯨꯛꯇꯪꯗꯤ ꯑꯗꯨꯝ ꯑꯣꯠꯄꯤꯌꯨ ꯅꯨꯃꯤꯠ ꯍꯨꯝꯅꯤ ꯐꯧꯔ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯆꯥꯔꯁꯦ ꯍꯧꯖꯤꯛ ꯔꯦꯗꯤ ꯑꯣꯏꯔꯦ ꯆꯥꯕ ꯌꯥꯔꯦ ꯐꯤꯁꯦ ꯍꯥꯡꯗꯣꯛꯄꯤꯔꯒꯦ ꯃꯌꯥꯝ ꯌꯦꯡꯕꯤꯌꯨ ꯑꯆꯥꯔꯁꯦ ꯐꯖꯅ ꯅꯧꯊꯔꯦ ꯑꯗꯣ ꯑꯆꯥꯔꯁꯤꯗ ꯍꯥꯞꯈꯤꯕ ꯃꯁꯂꯥꯁꯤꯡꯁꯦ ꯃꯥꯒꯤ ꯃꯅꯝꯁꯦ ꯁꯥꯊꯤꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯔꯦꯕꯀꯣ ꯑꯗꯣ ꯑꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯁꯦꯝꯕ ꯑꯆꯥꯔꯁꯤꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯆꯍꯤ ꯑꯃ ꯑꯅꯤ ꯊꯝꯕꯗ ꯀꯔꯤꯝꯇ ꯁꯣꯏ ꯑꯗꯨꯗꯒꯤꯁꯨ ꯍꯦꯟꯅ ꯀꯨꯏꯅ ꯊꯝꯕ ꯌꯥꯒꯅꯦꯕ ꯑꯗꯨꯅ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯁꯤꯗ ꯀꯨꯏꯅ ꯊꯝꯕ ꯌꯥꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯑꯃꯨꯛꯀ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯒ꯭ꯂꯥꯁꯀꯤ ꯖꯥꯔ ꯑꯃꯗ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯕꯤꯔꯅꯤ ꯑꯆꯥꯔꯁꯤꯗꯤ ꯀꯨꯏꯅ ꯊꯝꯗꯧꯕꯅꯤꯅ ꯑꯗꯨꯝ ꯒ꯭ꯂꯥꯁꯀꯤ ꯖꯥꯔꯗ ꯍꯥꯞꯄꯤꯌꯨ ꯑꯗꯣ ꯊꯨꯝꯁꯦ ꯑꯩꯅ ꯍꯩꯅꯧꯁꯦ ꯇꯣꯠꯄ ꯃꯇꯝꯗ ꯍꯥꯞꯈꯤꯕꯅꯤꯅꯀꯣ ꯑꯆꯥꯔꯁꯦ ꯁꯦꯝꯕ ꯃꯇꯝꯗ ꯑꯃꯨꯛ ꯊꯨꯝ ꯍꯥꯞꯇ꯭ꯔꯦ ꯑꯗꯨ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒꯗꯤ ꯌꯥꯝꯅ ꯌꯥꯛꯑꯅꯦꯕ ꯑꯆꯥꯔꯁꯦ ꯑꯗꯣ ꯃꯌꯥꯝ ꯑꯁꯤꯅꯤ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯩꯒꯤ ꯍꯩꯅꯧ ꯑꯆꯥꯔꯒꯤ ꯔꯦꯁꯤꯄꯤ ꯑꯁꯤ ꯌꯥꯝꯅ ꯀꯨꯏꯅꯁꯨ ꯊꯝꯕ ꯌꯥꯕ ꯌꯥꯝꯅꯁꯨ ꯍꯥꯎꯕ ꯑꯗꯨꯒ ꯌꯥꯝꯅꯁꯨ ꯂꯥꯏꯅ ꯁꯦꯝꯕ ꯃꯌꯥꯝꯁꯨ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯔꯒꯗꯤ ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯁꯤꯕꯨ ꯂꯥꯏꯛ ꯁꯦꯌꯔ ꯁꯕꯁꯀ꯭ꯔꯥꯏꯕ ꯐꯣꯂꯣ ꯇꯧꯕ ꯀꯥꯎꯕꯤꯒꯅꯨ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯣꯏꯅꯗꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯑꯁꯤ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁꯤꯗ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯃꯊꯪꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯗ ꯑꯃꯨꯛ ꯍꯟꯅ ꯊꯦꯡꯅꯔꯁꯤ ꯕꯥꯏ ꯕꯥꯏ